के धोती कुर्ता वाला पे बेचैन बाड़ी बाकी करा भी कुछ बा ना देही में दम नहीं खेलूंगी अलम्मा तो साझे बोलाई तयावस ना कोठरिया में साझे बोलाई तयावस ना कोठरिया में हर बरसा बेड पवलास भोर कि जखमी जितेंद्र के जब मन खोज खोड़ाय रामा असटे नाही देली गोलू सिलवट पलाय कहली का आवे न मजा धरली पाजा अकवरिया में आवे न मजा धरली पाजा क्या बात है तब मैडम पेट को बोलाव अरे कहीं जब खड़ा करवले बनी तो कहीं हां जी खड़ा हो गेल बंदा बरोबर कुछ कहीं माने हम खड़ा हो गए बनी तरोरे कुछ कहीं हां सही बात बाकी भोजपुरी में कहे कबे नहीं भोजपुरी में ही बोलेंगे अभी आप जो इशारा कर रहे थे कि कोई प्यार नहीं है वो छोड़िए ना अपना प्यार दिखता नहीं है हां कहीं तो ना कोनो हाथ ना बीत जा बजरिया से हो ना ना ये काट देनी रौरा ए जा रौरा के हम काटत नहीं काटिए ना ई सफा स्वाइक संग हो जाता है सही बात ए जैसने कहे के बाकी जोन हां जी समय ना के हिसाब से ये तो बात में हमने के गाली हम ना कहते कि दिल जे बनावल उपगले नु होई रौरा हमरा जोरे बानी तो हम रौरा के कुछ कहो कि ना ओइसने गीत होखे जोन तनी चटक लागे ना भाई सही बात ओइसने कहे के याद पारी कुछ ना ना कोनो हाथ ना अभी बात में गावल चटक में मार अच्छा तो चलिए तो रोरे खातिर कुछ कह देता है अच्छा ये बताइए कि अभी कहां गए रही है कहां गए रही अपन मोर मैदान फिरे गए रही भोजन करे गए रही दवाई खाए गए रही अच्छा दवाई खाए वो तो समझ में आते बाकी दवाई रुआ खा के आवता नहीं जब से हमारा गोली लागल तो हमारा 12 बजे दवाई खाए के बा झूठ का कहे के बा सही ना खाई हमारा से गोली कहीं बरखा से कुछ कहीं बरखा जी बरसा ना कहीं तो बरखो कुछ करो ना वर्षा कहिए हां काम ज्यादा जब से तू सैया अरे कि जब से तू सैया बढ़िया से यो ले हो नहीं बता के आई हां जब से तू सैया गइला हरियाणा अनपानी भावत नहीं ढोके ना खाना छोड़ के गइला बहारा छोड़ के गइला बहारा यही लाइन पे कर जवाब दे दी हम दे दीजिए देखिए 2 मिनट में हम लिखिला दे दी चलत रहे रौरिया से मेहरारू को हतिया अरे किन्नन दो के भैया ए हमार सैया पढ़ी के पति रौरा चली आई गैया भइल माया माटी दवरवा बोलम जी घोरत जवानी में जहर
लगावला के का जरूरी बा उहे लय हनु हाँ जी सारे सिकवे गिले भुला के कहो हम भोजपुरी में कहले बानी कि दिल लगावला के का जरूरी बा ना ऐसे निमन का बा का बा निमन न जति से त दूरी लाइन हेनियो चल जाए तो खराब लग जाए ना ना ठीक बा और का कहे के बाटे लड़की के पिताजी की ओर से लाखों लाख रुपया के आशीर्वाद मिलल बार बार प्रणाम करो हर चौरा छटक पेरिया बैठेला पीछे आ सासू से चुप के ठीक रही चोटी खींचे लड़की के पिताजी आज लड़का के पिताजी के गरीब बना दी पैसा देके दिखा दीजिए कि लड़की के पिताजी में कितना शक्ति बा यह मतलब है हाँ हाँ और का चौरा छटत बेरिया बैठेला पीछे आ सासू से चुप के हमार चोटी खींचे आ मारेला दौड़ी तो हौसला कस के आ डांटेला दौड़ी तो भागला कस के आ गिर जाला सिर से अचरवा आ गिर जाला सिर से अचरवा मारे रहते जिंदगी में जोहर घोरलू जा जिंदगी में जोहर घोरलू जा दया पना पगला के हई दिलवा घोरलू जा दया पना पगला के दोसरा से नाता जोड़लू जा दोसरा से नाता जोड़लू जा दया बना जनुआ के हई दिलवा जोड़लू जा दया बना